चरणों प्रणाम करता हूँ। मेरा प्रणाम है, स्वीकार है, स्वीकार है। शिवा मेरे गुरु हैं, आपकी शिष्य हम पर दया कीजिएगा, सब पर दया कीजिएगा। जितना मेरा गुरु बहन बैठे हुए हैं सब पर दया कीजिएगा महादेव। हर हर महादेव। जय। कहियो चाची। तीन गो बहू हले ते तीनों बहू सब जरी ध्यान से तीन गो जे तीन गो पुतोह हले चाची। तीनों पुतोह एकर एक बुढ़िया सास हले, एक बुढ़िया सास हले। वो बहुत हले अपना बेचारी बहुत दिलदार आदमी हले, कुछ वचन आज तक नहीं बोला हले। बाकी वो बुढ़िया के बहुत सब बोलवावा हले तीनों पुतोहिया। तो तीनों पुतोहिया बोलवाइते बोलैते ओकरा का केलक ना कि कहलक कि तीनों जाए लगली गंगा जी। कहलकै कि तीनों मतलब तीनों गोतनिया मिलल हलै तो कहलकै कि ये गे चले हैं गंगा जी। तो कहलकै चले ना। तो बड़की छोटकी मझली सब गंगा जी जाए लगलै। गंगा जी बतियाइते जा रहल है कि का जे उ बुढ़िया के कान कने से माथा के दर्द, बुढ़िया हमरा गोरले है, उ बुढ़िया कहीं ना मरत कि हम फिर दोबारा तिबारा गंगा जी हम नहाई आम। मतलब तीनों बतियाइते जा रहल है। तो एक बूढ़ा जाइत हलै रास्ता से तो कहलकै कि देखू तो जेकरा घर में समांग रहता है, आदमी रहता है, आई तीनों कितना बदमाश है जो कहते जा रहा है कि तीन बुढ़िया मरे कि हम 4 बेरी गंगा जी नहा। अरे 4 बेरी ना तू 8 बेरी नहा लिए, बाकी कहा कि बुढ़िया मर जीता रहे। ऊ कहे ना, बस बेचारी ऊ तीनों पुतोह का नहा के आ रहल है। तीनों पुतोह नहाइते नहाइते एक रास्ता पर एक बूढ़ी माता हलथिन, एकदम बूढ़ी झूल झूल। तो कहलकै कि बेटी तू हमरा ले चला अपन घरे, जे देखा ना हमरा तनी खाए पानी खिला देता हो, हमरा तू अपन घरे ले चल। कहलकै हाँ जी हम अपन एगो सास से हमरा माथा दर्द है आ एगो ई बुढ़िया के फिर हम कतहु ले जाओ, हम ई सब काम ना करबुआ। तो कहलकै तऽ बेचारी छोटकी बहुत बढ़िआँ आदमी हलै, जैसे हम हियो ना चाची कि सगरो कोई कहो कि हाँ चाची हाँ चाची। तो छोटकी बहुत बढ़िआँ हलियो, बाकी दुनों से थोड़ा अलचार हलियो। उ अब बड़की आगे चल है तो कैसे ओकरा पीछू हम चलूँ। तो कहत तब कहलखिन ना क्या गे है ये दीदी ले चलहो। तो कहलकै कि तू देमही खाइ ला। तो कहलकै कि हाँ हम देबै। तो अपन बुढ़िया के ना देही तो तू अब ई कहलकै कि चलहू ना लेके गेलै तीनों को। तो दुनों तो कहलखिन कि का होतै, एगो अपन माता मैया हइए हथिन, दुनू अपन छोटकी पुतोह कहलकै अपनो मैया रहथिन आ एगो बूढ़ी माता रहथिन, दुनू बतियथिन बोलथिन तब मान लगतै। तो बड़की का कहा है कि बाप रे मन लगाबे ला तू ले जा रही हैं। तो उ बेचारी का करे, उ खाली मन के अपना अवसर, बाकी उ अपना सास के माना हलै, बाकी उ दुनों के चलते थोड़ा अलचार हलै, थोड़ा अलचार हलै। छोटकी बहुत बढ़िया लायक रहा है। उ बेचारी का केलकै कि तीनों के तीनों बुढ़िया के लिए अयलै तऽ कहलकै कि कार्य आब तो हमरा गंगो जी नहायमे ना बनत, आब हमरा गंगो जी नहायमे ना बनत, दुनू बुढ़िया मरै तऽ हम फिर गंगा जी जैबी नहाय। वही बड़की पुतोहिया तऽ मंझलियो कहे लगलै कि हाँ गे ठीके कहेंगे, मर जेतौ तऽ ना कनहु जाहूँ आहूँमे ना बनत, तनी खोबो करै है कीर्तन फिर्तन तऽ तनी जाइमे बनै हमरा। ई तीन आब एगो दूसरो के लिए अयली, ओहो हमरा माथाके दर्द है। अब छोटकी कहलकी कि दीदी ऐसे मत बोलू, कोई भी अपना मनुष्य है, माता पिता हथिन, कोई भी ऐसा मत वचन बोलू। तो कहलकै कि तोरा बड़ी भार पड़ा हौ, हम बोलबै। जब दुनों बुढ़िया के ले गेली गंगा जी नहाय ला, दुनों बुढ़िया के एक संग अथी रास महादेव हलथिन, अपना रूप उप कैले हलथिन बूढ़ा के रूप, गंगा किनारे में ठड़ा हो गेलथिन। कहलथिन कि ई दुनों बुढ़िया के तू सब काहे ला घिसीट रहली है, जबरदस्ती गंगा जी में गोता लगा रही है, ई बुढ़िया क्या गलती केलकौ है तोरा। तो कहलकै कि दुनू माथा के दर्द है बाबा, कनहु जाय में ना हमरा बना हो, तनी होबो हो चर्चा उर्चा तो तनी जाय में ई हो आ गेलथुन आलतू फालतू, आ ई अपन सास हथुन आ ई हथुन फालतू, तो ई दुनों के हम अलियो लेके अब हमरा कहूँ। तो कहलथिन कि ठीक है बेटा तुमको लिए फालतू है, अच्छा गंगा जी में से 3 गो अथी गंगा जी के बालू तुम निकालो, किसका किसका खाना देता है कि तुम नहीं देता है, तीनों बालू के तुम ढेरी करके आ तीनों अपना खड़ी करको आ दोनों सास के तुम रखो। तब बड़की का करके अब तो पछतावा आ गेलै कि बुढ़वा अभी कौन चीज है, वो तो हलथिन शंकर भगवान। बलुआ निकाल के बड़की करके एगो ढेरी, फिर मंझली निकाल के एगो ढेरी, छोटकी निकाल के एगो ढेरी। जो जुठवा कुठवा खा हलै बड़की पुतोहिया, जो ससुइया के खिलावा हलै उ ओकर छपा गेलै। जो मंझली खियाबा ले लाते मुँह गंज के उ ओकर छपा गेलै। आ जो बेचारी छोटकी बहुत शायद से कहलकै गे माय सुख हिनका देवी जूठा कुठा खाइला, ई ना भगवान जी हथिन दीदी, ऐसा कर्म मत करा, ई भगवान जी के ऐसा तू बात कहो कि तू जूठा कुठा। उ तऽ कहलखिन कि देखा इतने में तो नहीं समझ के कौन कौन तू खा, ई दोनों के में बूढ़ा बूढ़ी की दोनों बूढ़ी माता के कौन खियाबा हलू आ कौन भूखा रखा लू, जो देखा सब साबुत आ गेलो। बुढ़िया वाला छोटकी वाला बढ़िया है। बढ़िआँ अयलै, ओकर मतलब कुछो ना होलै, ओकर एकदम संस्कार ओ अच्छा देलकै। तऽ कहलकै कि देखा, तऽ कहलखिन बाबा कि देखा जो आगे चलता है उसका लूर थोड़ा ई सब सीख जाता है। ई बेचारी अपना जानते भर में ई सास के अपना जूठा कुट्ठा नहीं खिलाता, हरियका के खखरोलका बड़की खिलावा ले, मंझली का कह रही कि जूठवा कुठवा बटोर के आ ससुइया के दे दे, उ बेचारी खा ले हले। अब भूखल पेट में का करे, खैबे ना करते। आ उ छोटकी कहा हलै कि ना हम जूठा कुट्ठा हम ना दे सके, उ माता पिता हथिन, हम ना दे। तीनों के चाची मतलब कि दुनों के दंड प्रणाम मिल गेलै। कहलकै कि अब तू का करमही, अब तू बुढ़िया के मारमही कि तोरा हम मारियौ जे बताओ। एतबर गो झोला में से सपक्का निकाललन आ कहलन कि तू तोरा ई जो बुढ़िया के तू मार रहली हैं, जे ई सपक्का से तोरा मार के गंगा जी में तोरा गोताल मार दियौ तो तू अब का बतेबही जे बताओ। तऽ कहलकै कि भोला बाबा, हे शंकर भोलेनाथ, हम ना जान हलियै कि हमरा ऐसन प्रणाम मिलतो, जे जो गलती कैलियो जे तू माफ करा, हमरा पर दया बरसावा। तऽ कहलथिन कि आज दिन से ई माता पिता के सेवा करो, बड़ा जेठा को प्रणाम करो, इज्जत करो, कभी भी सु ईमान से अच्छा से स्वभाव से धर्म से बोलो करो, आते से ई सब कर्म मत करिया। जय शिव गुरु महादेव की जय, हर हर महादेव। ई चेतावनी।